का हाल बा भाई लोग। सब ठीक बा न। आज भोजपुरी में बात करल जाओ भाई लोग। आज हमनी के भोजपुरी में एक बहुत बड़का लेवल के गाना खेसारी लाल यादव के आयल बा। जौना गाना के टीजर आयल बा भाई लोग। वो टीजर के नाम बा चुमा चुमा। जौन गाना भोजपुरी के नहीं के हिंदी के बा, मगर हिंदी गाना के भोजपुरी में रीमेक कइल गेल बा। खेसारी लाल यादव और बॉलीवुड के हीरोइन आकांक्षा पुरी दोनों मिलके हमें काम कइले बड़न। ई खेसारी लाल यादव के प्रयास बा भोजपुरी के आगा ले जाएला। तो रउआ लोगन भोजपुरी के सपोर्ट करी और गाना के देखी जाके एक बार सारेगामा हम भोजपुरी चैनल पर। और हम टीजर भी दिखा दे तरी एमे तैका, और बाद में हम लिंक भी दे दे तरी डिस्क्रिप्शन में। रउआ लोगन डिस्क्रिप्शन में लिंक पर जाके भी सारेगामा हम भोजपुरी पर देख सकीले और बढ़िया से प्यार दी। ई अमिताभ बच्चन के गाना बा भाई लोग। तो अमिताभ बच्चन जी के अपना लोग जानते हो कम। जब अमिताभ बच्चन के गाना आए रहे तो कितना बड़का हिट भे रहे वो गाना उती खानवा। वही लेखा यहू गाना के आज हिट करे के बा भोजपुरी में और भोजपुरी के आगा ले जाए के बा। ई तबे होई जब अब सब लोगन मिल के सपोर्ट करम हमनी सब गोड़ा, तबे होई। तो हमनी सब गोड़ा मिल के गाना के सपोर्ट करल जाओ और भोजपुरी के आगा ले चलल जाओ। इमें कोनो जात पात और कोनो विवाद करे के नहीं के, बस गाना के सपोर्ट करे के बा और भोजपुरी के आगा ले जाए के बा। ठीक बा ना। इमें कोनो पवन खेसारी चाहे अदर कोनो कलाकारों को उसे कोनो मतलब नहीं के। जौन भोजपुरी के आगा ले जाई, भोजपुरी के आगा बढ़ाई, ओकरा बारे में सोचे के बा, ओकरा ला काम करे के बा, ओकरा के सपोर्ट करे के बा। कोनो कलाकार हो को, कोनो जात के हो को। ठीक बा ना भाई लोग। तो हम डिस्क्रिप्शन में लिंक और टीजर हम दिखा दो तरीके।